तो आ माँ कुलदेवी री सावली है, किण बात री? नखत बना के 33 करोड़ देवी देवता मना दो, 33 करोड़ देवी देवता ने जिको ने मना दो थे, लेकिन जिते माँ कुलदेवी ने याद नी करो नी तो 33 करोड़ देवी देवता घर रे खुले रे बारणे ऊपर रहे, मायापणो हारे कोनी। क्या माँ त्रिशूल लेवड़ी ऊभी आगे, कोने बल कूदे नी त्रिशूल रा गोबा दूरा लागे। जणा पहली माँ कुलदेवी ने मनाओ। क्यों? माँ ने नाराज कर बड़ी माँ ने लाडू जिमाई नी, जण बड़ी माँ ने मन में डर रही के देरोणी आ जाला कठी लारे, छोरो लाडू तो मने जिमावे चोखाई दे। लेकिन वो मन रे मो भय तो रे। तो आ माँ कुलदेवी री सावली है, प्रेम में हुणियो। चरण लोकन जाणतो, अरे छोटो सो एक गाम। कृपा भई नखतेसरी जद बण गयो तरण वाळो गाम। देश देश मां जाय जाय शरण आऊं तुम्हारे। आप पाठ पधारो मां खिमल आयने। आप पाठ पधारो खिमल माता तो पूर्ण करी दो काम। पूर्ण करी दो काम। साथे याद करे तो भगतों रे, हे ले आया। क्या कुल भी ने परिवार नहीं है, जबकि माँ कुल देवी है नी, ध्यान राखे है कि म्हारा किंगर कठीने रे, कठीने नहीं रे। उगड़ दुगड़ बेवता हुए नी तो लेन में कुल देवी ले आवे है उन्हें। तो आपो आपरी कुलदेवी अलग अलग रूप है। माँ भवानी एक है, रूप अनेक है। बोलिए अपनी अपनी कुलदेवी की। अरे मैं तो तने अरे मैं तो तने सिमरूं माँ। हे मैं तो तने सिमरूं माँ। हे कुलरी, कुलरी देवी रे। अरे दादो ने बगदाद, दादो रे बगदाद। बोली जीवण माता की जय, बोली भगता सिदादे की, बोली धुणे रे साम की।